किया कि इट इज़ आवर रिस्पॉन्सिबिलिटी कि हम इस पे एक प्लान बनाएंगे कि किस तरह से हम उनको कनेक्ट रखेंगे। इसीलिए हमने ये मीटिंग जो है कॉल की है। तो इसमें सबसे पहले हम जितने भी हमारे HOIs आए हैं मिडिल स्कूल से, प्राइवेट स्कूल इकबाल इस्लामी हाई स्कूल का शुक्रिया आप सबका। तो मैं पूरा स्टाफ यहाँ पे आपने दावत देता हूँ अपने वर्दी प्रिंसिपल सर डॉक्टर शमीम अहमद भट्ट को कि वो जो है इस मीटिंग का जो है आगाज़ करें। और हमारा एक ही एजेंडा पॉइंट है, वो है टू प्लान फॉर एकेडमिक मिनट रहेगा, वो हम इंशाल्लाह रखेंगे। उसके बाद इसके मिनट्स आपके साथ सर्कुलेट हो जाएंगे, तो वो हम इम्प्लीमेंट करेंगे और ज़्यादा से ज़्यादा फ़ायदा जो है बच्चों को पहुँचना चाहिए, वही यहाँ पे जो है वो हम डिसाइड करना चाहते हैं। वर्दी प्रिंसिपल सर डॉक्टर शमीम अहमद भट्ट। Respected जावेद साहब, तस्वीर साहब, हमारे क्लस्टर कोऑर्डिनेटर फरीद साहब, सभी उस्ताद किराम और कुछ एक मेंबरान जो हमारे SMDC के हैं वो आए हैं इधर, सभी को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम। ये आज की मीटिंग जो है, मुझे इस चीज़ का एहसास है कि हमारे मिडिल स्कूल तक तो छुट्टी हो गई थी, उन लोगों के लिए थोड़ा सा ये होगा कि उनकी छुट्टी का एक दिन हमने ले लिया, लेकिन एक मजबूरी हमें, क्योंकि एक अचानक ही हमें ये उम्मीद थी शायद कि एक हफ्ता और मिलेगा हमें बात करने का, उसी में हम मीटिंग करेंगे। और थोड़ा हम भी यहाँ बिज़ी थे, नहीं तो पहले ही कर ली होती। तो ये इम्पोर्टेंट था कि हम कोई एक इतना बड़ा विंटर की जो गैप होने वाली है, क्योंकि हमारा सेटअप अब चेंज हो गया है। इससे पहले हमारे पास इस वक्त हमने एग्ज़ाम किए होते, तो लेकिन अब सेशन चूँकि चेंज हुआ है तो जाहिर है हम सबको भी चेंज होना होगा, हमको भी अकॉर्डिंगली डील करना होगा चीज़ों को। तो इस सिलसिले में कैसे चेंज हो, हम एक कलेक्टिव एफर्ट हमारे क्या हो, वो हम यहाँ कोशिश करेंगे कि उनको हम समझने की कोशिश करें, एक दूसरे के साथ मशवरा करके, क्योंकि आई बिलीव इन कलेक्टिव एफर्ट्स, अदरवाइज ऑल एलोन कुछ भी नहीं कर सकते। हमने इसमें ये भी कोशिश की थी इन ऑर्डर टू मोबिलाइज आवर कम्युनिटी। हमारे करीबन 15-20 लोग SMDC में मेंबर्स हैं, उन सबको भी कॉल किया था, बट अनफॉर्चुनेटली ये भी आप खुद समझ सकते हो कि ये मुझे मालूम है कि हमारे साथ ही नहीं, हमारे सारे गवर्नमेंट स्कूल के साथ यही होता है, चाहे वो पेरेंट्स को बुलाएं, चाहे वो किसी ऐसे इशू के लिए, जब बात भी उन्हीं के बच्चों की हो, तो पता नहीं इसमें क्या मसला रहता है कि बड़ा होस्टाइल एटीट्यूड रहता है पेरेंट्स का। क्योंकि हमने जो SMDC में मेंबर्स भी रखे हैं वो सारे उसी इलाके के रहते हैं, हर स्कूल की अपनी SMDC होती है, और उसमें कोशिश ये करते हैं कि वो हम ये उल्टा वाला सिस्टम है, हम लोग बीइंग टीचर्स उस दफा और इज्तिमा हिसाब दफा बोझने का तैयारी का दफा ना सेशन बोझ नहीं हिसाब मुझे अतन दूर तरह फिक्र कहता क्या था प्रॉब्लम। या तो पेरेंट्स को खुद पता है कि उनके बच्चों की पढ़ाई लिखाई में, खासतौर से मैं पढ़ाई लिखाई की बात करूंगा, उनको खुद पता है कि वो खुद शायद कामचोर है,
gobi ma gais to magar tem kin tum pan bachao tmosh masa aise imtre में करमत हवाल तम दबाई इंजानत कार जानत पर ऐसा नहीं था. हम ये उम्मीद नहीं रखते हैं क्योंकि हम सब पेरेंट्स भी हैं. लेकिन आप खुद ही सोचिए कैसे हो सकता है, कैसे ये पॉसिबल है कि एक बच्चा जो अपने पेरेंट्स के पास 18 घंटे होता है और हमारे पास मुश्किल से 4-5 घंटे होता है और वो हमसे उम्मीद करते हैं कि हम जहाँ बदलेंगे. कैसे बदलेगा? नहीं बदलेगा, ऐसा बहुत मुश्किल है. हाँ, इतना ज़रूर है हम हमारे पास जो भी टाइम उसका रहता है हम अपनी तरफ से 100% देने की पूरी कोशिश करेंगे और ये हमारा कमिटमेंट भी है, हमारा फ़र्ज़ भी है. और चाहे कहते हैं ना वो अपनी फूल छोड़ेंगे हम अपनी वज़ा क्यों बदलें, वो क्या भी करते रहें पेरेंट्स, कैसे भी चलते रहें, लेकिन हमारी वज़ह ये है कि हम उस्ताद हैं. तो हम उस्तादों की तरह इस पे सोचेंगे भी, समझने की भी कोशिश करेंगे कि कैसे उस टाइम में जबकि बच्चा हमारे पास नहीं है हम उसके साथ कनेक्टेड रहें. कैसे हम कुछ इस तरह का ये सेटअप बना सकें कि वो जिस टाइम हमसे टोटली डिस्कनेक्ट है, स्कूल में नहीं है, क्लास में नहीं है, उस वक्त भी वो मॉनिटरिंग में रहे. हम पूरी कोशिश करें कि उसको ऑब्जर्व करते रहें, उसकी मदद करते रहें. ये सारा इसका सेटअप है. मुझे मालूम है इससे पहले जो चाहे कोविड में बताया हो या फिर उसके बाद जो चीज़ें हो गई हमने वो ऑनलाइन वगैरह का तरीका वो अपनाया है, लेकिन हम सब ये भी जानते हैं कि उसके नुकसान कितने होंगे अगर कंटिन्यूसली हमने कहा. और उसका नतीजा क्या होता है, यही मीटिंग हम वर्चुअली भी रख सकते थे, लेकिन कई बार इतना होता है बच्चा आसान, चूँकि हमारे फ़ोन कभी बच्चों के पास होते हैं, कभी इधर कभी उधर, उसमें ये बड़ा मामला रहता है कि अच्छा सा मसा मीटिंग ज्वाइन था उसके था तो पच्चम हो सुचन तक पत्रिके तब क्या हो शायद नजूलात क्या हो या समझने क्या हो पर वो नहीं हो पाता. दैट इज़ वाई मैंने सोचा फेस टू फेस इंटरेक्शन हो, हम सब लोग मिल के डिसाइड करें, मिल के समझ सकें कि किस तरह की चीज़ें हमारे साथ हमें क्या कर लेना चाहिए, किस तरह से क्या बनाना चाहिए. इस पर हम मिल के हमने ये भी चाहा था कि हमारे अगर जो स्टेक होल्डर्स दूसरे लेवल के हमारे हैं, जैसे हमारे पेरेंट्स हैं या SMDC के लोग हैं, वो भी आते, उनसे भी बात होती, वो भी बताते, वो घर की बात हमें बताते कि वहाँ हमें क्या करना चाहिए. और मैंने एक जॉइंट व्यू में इसीलिए रखा था सो दैट एक कम्युनिटी मोबिलाइजेशन भी हो, थोड़ा सा हमारे कम्युनिटी भी इसमें इन्वॉल्व रहे और हम उसी हिसाब से चीज़ों को डिज़ाइन करना चाहते थे. तो इस सिलसिले में चूँकि आप खुद सब समझते होंगे, जानते होंगे, गवर्नमेंट स्कूल्स में पेरेंट्स का बहुत मतलब ये एक नेग्लिजिबल रोल रह रहा है. तो ऐसे में ये बच एसनिश ओवर्स तो एक चीज़ थी हमारे पास, बच्चा हमारे पास था, पेरेंट तो था ही नहीं, वो तो हमारे पास आया ही नहीं कभी, या शायद कोई आया हो तो उसका अल्हम्दुलिल्लाह उसका बच्चा भी बहुत आगे गया होगा. अब क्वेश्चन ये है कि ना हमारे पास बच्चा है ना पेरेंट है, तो हमारा काम और ज़्यादा मुश्किल हो गया, हमारे लिए और मसले हैं. मुश्किल इसलिए कि आते ही उसका एग्ज़ाम होने वाला है और एग्ज़ाम से पहले इतनी बड़ी गैप मिलना इसका फ़ायदा नहीं होगा. ये याद रखें, ये हम सब जानते हैं. एग्ज़ाम से इतनी पहले जो गैप जिस चीज़ की भी लगे वो उसका फ़ायदा हमें ये पता है, इसका नेगेटिव इम्पैक्ट होगा. और अब चूंकि ये सिस्टम का हिस्सा है, ये वाली चीज़ है, ये पॉलिसी मैटर है, हम कुछ नहीं कर सकते इसमें. तो अब जो है वो है और एज टीचर्स हमें ये एक्सेप्ट भी करना है और इसके लेकिन स्ट्रेटजीज भी डिज़ाइन करनी होंगी. स्ट्रेटजीज हमें डिज़ाइन करनी होंगी कि किस तरह से हम कम से कम बच्चे के साथ मुंसलिक रहें, उसके साथ कनेक्टेड रहें. किस तरह से हमारा मैथ पढ़ाने वाला टीचर या तो इस सूरत में कि उसने असाइनमेंट्स दे रखे हों या
वो 4 दिन बाद 5 दिन बाद बच्चे को कॉल करके, बच्चे के पेरेंट को कॉल करके, क्योंकि एक चीज़ है व्हाट्सएप ग्रुप बने हैं सभी के, या सारे किसी न किसी तरह से हम सब लोग उसके साथ है ही, तो वो चीज़ तो हमें पता चलेगी। तो उनके साथ वो किसी तरह से इसका एक, मैं ये चाहता हूँ, ये मेरी राय है, हो सकता है यू मे नॉट एग्री विद इट, या आपके पास और ज़्यादा बेहतर कोई तरीका हो। उसमें मेरी राय ये है कि जैसे हम इस पूरे सेटअप को, जिस दिन आपने पेरेंट को कॉल किया, आपके पास पूरा टारगेट ग्रुप हो कि मुझे आज इस बच्चे को, मतलब आज मैथमेटिक्स वाले के लिए आपने अपने, क्योंकि आप मोस्टली HOIs ही हमारे पास इधर आए हैं, तो वो एक शेड्यूल बना लें, क्योंकि मैं ये भी नहीं चाहता कि आप ओवरबर्डन बच्चों का करें या खुद हो जाए। आपकी छुट्टियां हैं, आप वो भी चीज़ उनको भी एंजॉय कर लीजिए, लेकिन एक दिन, जैसे आज हमारे पास सब्जेक्ट्स 5 हैं, मैथमेटिक्स वाले का एक दिन, साइंस वाले का एक दिन, इंग्लिश वाले का एक दिन, उर्दू वाले का एक दिन और SST वाले का एक दिन। ये सारी चीज़ें जो भी हैं इसको देखें, उसी हिसाब से हम चलेंगे। जैसे एक दिन वो उसने रख दिया, ये HOIs अपना प्रोग्राम बना लेंगे कि फला दिन वो कॉल करके पूछेगा बच्चों से कि बताओ क्या क्या काम, या तो इधर से दे देगा ग्रुप में डाल के, फिर उसके बाद पूछेगा बताओ क्या क्या किया, और मुझे बताओ यहाँ से ही कॉल करके। उनकी कॉल का इंतजार मत कर लीजिए, क्योंकि मुझे पता है वहाँ से कभी कॉल नहीं आएगी। वहाँ एक अफसोस ये है कि हमें पेरेंट्स की कॉल तब आती है जब ये पता चले कि कोई स्कॉलरशिप का, कोई इस तरह का, वो सारी चीज़ें तब वो पूछेंगे, तब वो हिसाब भी ले लेंगे, लेकिन इसमें वो नहीं करते। तो हम यहाँ से ही कॉल कर लें उनको कि पेरेंट को, क्योंकि आपके पास पेरेंट का नंबर होगा, कि बताइए ये मैथ में इसने क्या क्या काम किया है या नहीं किया है, चलो जी फोटो भेज दो, कोई इस तरह की बात। और इसी तरह से उर्दू वाला फिर अपना करेगा इसके लिए, लेकिन एक टाइम टेबल सा डिज़ाइन हो, वो टाइम टेबल डिज़ाइन हो हर स्कूल का अपना, कि किस दिन किस टीचर की बात होनी है बच्चों के साथ। मतलब छुट्टिस मज ये चीज़ हमन मा राय पेरेंट निम त्रावन यल्लास इस त्राव की तक किया छुट्टिस मज इस लागो कि क्या हमने ये भी देखा है, कई बार इतना भी हुआ जब कॉल करते हैं पेरेंट्स को, कहाँ हो सकता कुछ जमीन पर काम पे मेशा वात से रोज अच्छी जवाब पेरेंट तरफ बहुत मुश्किल है। उनसे ये भी सुना है कि क्यों इतना, मतलब हमें क्यों ये सुनना पड़ा, मतलब हालांकि तम नहीं इधर बचन खतर कॉल कर, मगर वारिया फिर जवाब दिया वल्ला कि अच्छा वात से रोज इस क्या करो, ये बचना स्कूल इस क्या करो, यम नहीं वन क्या करो, या बोर्ड चीज़ वो को वली को मसला एज ए, मतलब ये समझ में ही नहीं आता कैसे लोग बात करते हैं, क्या करते हैं। हमारा वो काम नहीं है, मगर बीइंग टीचर्स मैं ये चाहता हूँ जितना हमसे हो सके, खुदा हाजिर नाज़िर जान के हम अपनी तरफ से पूरी कोशिश करेंगे, फिर कम से कम हमें ये पछतावा न रहे कल को कि हमने क्या किया था। कम से कम हम सेटिस्फाई रहे, नहीं हमने किया था, हमने अपनी तरफ से कोशिश की थी। और बिलीव मी, ये स्पेंड बचन बका जो हम इनके लिए कर रहे हैं, किसी के लिए भी हमने जो यहाँ अभी जिस हॉल में आप बैठे हो, इट इज, इसमें से कोई भी चीज, नॉट ए सिंगल पेनी फ्रॉम द डिपार्टमेंट, खासतौर से जो अंदर का इंफ्रास्ट्रक्चर, इसमें चेयर से लेके टेबल्स वगैरह से जो भी है, हम यहाँ से कभी एक तरह का जनरेट करके पैसा, कभी कुछ तरह से, कभी थोड़ा लोकल फंड से, कभी कुछ करके तब जाके कर लेते हैं। किस लिए? जब मैं अपने बच्चों के लिए सोचता हूँ कि उनके पास अच्छी पोजीशन हो, या आप सब, तो ये हमारा फर्ज बनता है कि हम इनके लिए कुछ तो मोटिवेशनल चीज बना लें, कुछ तो ऐसा करें जिससे हमारे बच्चे मोटिवेट हो। हालांकि ये भी मैं आपको बात बता दूं, जितना पेरेंट्स को मैंने इन बच्चों के लिए नेग्लेक्टेड पाया, उससे अच्छे मैंने बच्चे पाए। हो सकता है बच्चे बच्चे हैं, वो तो गलती भी कर लेंगे, लेकिन ज़्यादातर ये चांस है कि जो ये बच्चे हैं ना हमारे पास है, हो सकता है पढ़ाई में बहुत अच्छे नहीं है वो, मैं वो जानता हूँ, लेकिन जब उनको उनसे कोई चीज़ करने को या आपकी बात सुनने के बारे में, वो बहुत ही ओबिडेंट है, वो बहुत अच्छे हैं। कभी हो सकता है कुछ कर ले, बचपना है, बहरहाल उसको टोटली इग्नोर किया जा सकता है, तो गलती भी शायद कर ले कभी, लेकिन वो वैसी नहीं होती जो गलती, ग्रेव गलतियाँ, ग्रेव मिस्टेक्स पेरेंट्स करते हैं, क्योंकि वो चाहते हैं नहीं अगर बात कायम कस खतर कायम बच्चन खतर
لیکن اس کا پتہ ہی نہیں وہ جا کر وہ اسکول گیا بھی کہ نہیں, اس کا وہ کچھ نہیں پتا اس کو. یہ ایک ایشو ہے. اور اس سے کیا ہوتا ہے, میں کسی بھی صورت میں آپ کو میں نے کئی بار بتا دیا آپ کو, ہم ٹیچرس ہیں, ساتھ ہی میں یہ بتاتا ہوں ہماری یہ ذمہ داری ہے, ڈیوٹی ہے, لیکن ہم کسی کے نوکر نہیں ہیں. ہاں ہم نوکری کرتے ہیں گورنمنٹ کی, یہ چیز نہیں ہے, لیکن یہ تب ہوگا جب آپ نے اپنی ڈیوٹی اچھی طرح سے دی ہوگی. تو یہ کہ تیل پیرنٹس کت کرت یور یل تس تک کال تہ کرمت پرسمت تہ ژھوڑمت تہ باقی نت کھس پگہ ہر کھت کھس تہ تس کھس رب زنگ کلس دپو نسا آپ نے کیا کیا, آپ نے بتائیے مجھے کی نہیں کیا. یہ چونکہ پتہ پرسان سے میں کر کرو تھی فون, مطلب کیا یہ مینڈیٹری ہے, ضروری ہے, ضروری نہیں ہے, لیکن کوئی کرتا ہے جب کیا ہو تو تب تو وہ بات ہی نہیں کرے گا. تیل ونو ان ذریعے سے توے تمہ موجود ان آرڈر ٹو ریسٹور اوور اون سیلفز اوور ریسپیکٹ, یہ بہت ضروری ہے کہ ہم اپنے پیشے سے بہت قاعدے سے اس کو یہ کر لیں تاکہ ہم پہ کل کوئی بات نہ آ جائے, چاہے پنہ ذہنس مز پنہ حساب یا چاہے لکن ہند نظرن مز. ہم نے یہاں ایک یہ چیز کر لی اور میں نے کئی بار شیئر بھی کی ہے یہاں اپنے اسکول میں آپ کو بتا دوں, ہم نے بچوں کا ٹریکنگ ریکارڈ رکھا ہے. جیسے جو بھی بچہ آیا اس کا ہم کال کرتے ہیں, جیسے کسی وجہ سے اگر اسکول نہیں آیا, اس کے پاس کوئی کمی ہے, میں نے اس کے لیے رجسٹر بنائی, ہر بچے کے لیے 2 پیج رکھے ہیں. اس میں کیا ہے, بچے کو کال گئی, اس میں یہ بھی ایک ایشو کیا تھا کس سلسلے میں کال گئی, دوسرا کالم, تیسرا کالم کیا کال اٹینڈ ہو گئی وہاں سے پیرنٹ نے اٹھائی, اس کے بعد نیکسٹ والا کالم اگر اٹینڈ ہو گئی کیا ایشو ریزالو ہو گیا, تو وہ چیز, اگر نہیں ہو گئی تو وہ والی چیز بھی یہاں سے, یا کیا کال پک اپ نہیں ہوگی وہ چیز بھی ایک ریکارڈ ہے, ایک بچے کو کتنی بار کال گئی ہے, اور یہ قریباً مہینے میں ایک بار تو ہر ایک کو جاتی ہی جاتی ہے. گیز تم بوزن اور کئی بار یہ ہوتا ہے کہ پھر پتہ چلتا ہے کہ ہمیں کہ یا تو بچوں کو پتہ نہیں یا پھر نمبر غلط دیے گئے کئی بار. اچھا بلاک کتنی بار نہیں آتے, تو یہ والا ٹریکنگ سسٹم جو ہے اس سے کیا ہوتا ہے, ایٹ لیسٹ ہم کل کو یہ بھی ڈیپینڈ کر سکتے ہیں, یہ بتا سکتے ہیں اتنی بار آپ کے بچے کو کال گئی ہے تب بھی بچہ نہیں آیا, اتنی بار آپ کو کال گئی, لیٹرز نکالی ہیں, اور مجھے امید ہے آپ سب بھی کرتے ہوں گے, ایسا نہیں ہے. آئی ٹرسٹ یو پیپل, آئی ایم شیور آپ لوگ بھی بہت اچھے طریقے سے کر رہے ہوں گے. لیکن یہ تب کی بات تھی جب ہمارے پاس آف لائن کلاسز چل رہی تھی, اب تو آف لائن نہیں ہے, اب تو سارا سب کچھ بند ہو گیا. تو اس سلسلے میں یہ چاہتا ہوں ایک دم کھلے من سے, کوئی یہ نہیں اس کو یہ سمجھ کے نہیں کہ نہیں یہ بات مانی جائے گی, سوچی جائے گی, نہیں کہ آپ اپنے حساب سے اسٹریٹجیز ڈیزائن کر لیجئے. یا یہاں ابھی ہم تھوڑی دیر ہم اس پہ بات کریں گے, کسی کے پاس اگر کوئی طریقہ آتا ہے وہ اس پہ بات کر لے, ہمیں کیا کیا کر لینا چاہیے کہ ہم ونٹر میں بچوں کو کنیکٹ رکھیں. ایک چیز ایک طریقہ میں نے یہ بتا دیا, ہو سکتا ہے کوئی اور اس سے اچھا اور بھی بتا دے, کوئی اور آپ کو لگ رہا ہے, وہ چیز میں چاہتا ہوں کہ وہ چیز ہمارے آپ سے آ جائے. اور پھر اس کے بعد کیا ہوگا کہ جو والی چیز ہم جو اسٹریٹجی ہو سکتا ہے, کیونکہ ڈفرینٹ لیول پہ شاید ڈفرینٹ طرح کا کام شاید کرنا پڑے, اور جس کو جو بھی اسٹریٹجی لگ رہی ہے کہ وہی امپورٹنٹ ہے, وہی طریقہ صحیح ہے, وہ کر لیں. اس سے فائدہ یہ ہوگا کہ کم سے کم کل ہم یہ کہیں گے کہ نہیں ہم نے اتنی بار کیا تھا, آپ لوگوں نے وہاں سے ریسپونڈ نہیں کیا, باقی چیزیں نہیں کی. یہ میں چاہتا ہوں. تو اسی سلسلے میں اپنے بچوں کو کنیکٹ رکھنے کے لیے آج کی یہ میٹنگ بلائی ہے, اور اسی امید کے ساتھ ہی کہ میں نے سوچا تھا کہ ہمارے ایک SMBC کے ممبرز بھی رہیں گے, باقی لوگ بھی, کیونکہ وہ سارے اسی سماج کا حصہ ہیں, تو اسی لیے ہم نے ان کو رکھا تھا تاکہ وہ بھی آپ سے انٹریکٹ کر لیں اور وہ بھی اپنی چیزیں ہمیں بتا دیں کہ ان کے پاس کیا ایشوز ہیں. کیا اس بون ہوتا ہے آپ چیز پریکٹیکلی یہ بات ہے, ہم پہ ذمہ داری اس وجہ سے بھی زیادہ ہو گئی ہے, آپ سب پیرنٹس ہیں, یہ ذمہ داری ہے بچہ ٹیچر سن زیادہ بوزت بوزان, مول ٹھاران یا موج ٹھاران بچن ونس پزر چیت, تم ٹھاران کی اڑ ونان کی, وہ نہیں چاہتے, تمہیں پتہ یہ اس گوس الٹ گھن معاملہ یا پھر کسی اور وجہ سے. آج بچہ گمت تم کیا پتہ دوڑ تروشت گو تو ٹول کورنے کیا تھا, ہمارے پاس کافی طرح کے مسئلے ہیں. تو مگر پھر ہم تو وہ ہیں جن کے ساتھ یہ مسئلہ نہیں ہے, بینگ ٹیچرس, تو ہم کم سے کم یہ اس باقی نہیں دن مانو تیل بچ سائلنٹ بچن پگہ کا. تو اسی حساب سے میں یہ چاہتا ہوں کہ آپ لوگ اس پہ بات کریں, کھل کے بات کریں کہ ہم کیا کریں کہ ان 2 مہینوں کو ہم نکال سکیں, اور بچے تاکہ کتابوں کے ساتھ لگے رہیں. یہ نہ ہو کہ تم کا سر ماتامال پتن مارچس مز امتحان, یا یہ گوس گھن کہ تم صرف ہمامن پہ بہتن یا وچن ٹی وی بیس فونن ستن, باقی چیز گھس تک کمی گھس.
ان کو لہٰذا کام کیسے دو گے آپ, کیا کرو گے, کس سے کراؤ گے, کس طرح سے پریپریشن کراؤ گے, وہ چیز ہم کو سمجھنی ہے. اسی سلسلے میں آپ سے میں بات کرنا چاہ رہا تھا. تو آپ سبھی ایک ایک کر کے آپ اپنی بات بتائیے, ہم نوٹ بھی کرتے رہیں گے اور دیکھیں گے آگے, اور اس کو ایک ایک 2 منٹ جو ہے آپ بھی اپنی اپنی بات بتائیں, بات رکھیں. جو چیز آپ کو اچھا لگ رہی ہے وہ بتا دیں. ایون آج اگر کسی کی کوئی پوری بات نہیں ہو گئی ہے, گروپ میں آپ سب لوگ ایڈڈ ہو, وہاں آپ اپنی بات رکھیے, ان سب کو ہم انکارپوریٹ کریں گے تاکہ ہم وہ میکینزم بنا لیں جس سے ہم کچھ ایسا کر لیں. آپ نے دیکھا ہوگا دس از دا اونلی کلسٹر جہاں ہم نے کیا نام ہے ایگزامس کیے کلسٹر لیول کے, تو سب سے پہلے وہ ساری چیزیں کرنی. مقصد صرف یہی ہے کہ کسی طرح سے ہمارے بچے پڑھیں. تو اسی کا ہم جو کسی کا کھاتے بھی ہیں اور اسی سے ہماری پوری سب چیزیں وابستہ ہیں. ہماری عزت اسی سے ہے, ہماری عزت اسی سے ہے. تو اس کو میرے خیال میں ہمیں رکھ لینا چاہیے. تو اس سلسلے میں جو بھی کچھ اس میں کہنا چاہتے ہیں تو ان کو دیکھیں, وہ بات کریں. تو میرے خیال میں اوپن فار ایوری ون ڈسکشن, وہ اپنا بتا دیں. تو اس حساب سے ونٹر اسائنمنٹ دیے ہوں گے, یہ ہمیں پتہ ہے, اپنے حساب سے دیے ہوئے. ایسا کوئی اسکول نہیں ہوگا کہ جس نے ونٹر اسائنمنٹ یا ونٹر کے لیے ان کو کام نہیں دیا ہوگا. مقصد اس میٹنگ کا یہی ہے کہ ایک کامن فارمولا بنایا جائے جس میں مطلب سب کی سہمتی ہو, سب اس پہ جو ہے یونانیمسلی ڈیسائیڈ کرے کہ نہیں یہ فارمولا جو ہے اس میں بچے کا فائدہ ہوگا. کیونکہ کلسٹر ہے, کلسٹر میں جو ہے ایک ہی رول کے حساب سے ہم اسٹوڈنٹس کو کنیکٹ کر کے رکھ رہی ہیں. ادروائز وی نو دیٹ یو ہیو گیون دیم ونٹر اسائنمنٹس, آپ نے اپنے حساب سے ان کو کام دیا ہوگا ونٹر کے لیے. تو اگر آپ شیئر کریں گے, اگر جس حساب سے آپ نے دیا ہوا ہے, ہو سکتا ہے وہی بہتر طریقہ ہو, تو وہی ہم سب اس کا ایک آرڈر, کامن آرڈر نکال کے وہ امپلیمنٹ کریں, یا اگر کچھ اور آپ سجیسٹ کرنا چاہتے ہیں. لیکن اس میں یہ ضروری ہے کہنا ہے کہ ہم نے ان کو جو ہے آن لائن کنیکٹ کر کے رکھنا ہی ہے, کیونکہ وہی ہمارے پاس ایک کمیونیکیشن میڈیا ہے جس سے ہم ان کے ساتھ کنیکٹ کر سکتے ہیں. ایز وی کین کال دیئر پیرنٹس, ان کے نمبر تو ہمارے پاس ہوں گے ہی. اور دوسرا یہی کہ سم ٹائمز وی ہیو ٹو کال دیم not wholly, few students, 2 to 3 in peers. ہم ان کو جو ہے چاہے واٹس ایپ کال پہ, چاہے زوم کال پہ, یا کسی بھی طریقے سے آپ ان کو کنیکٹ کر سکتے ہیں. اگر آپ اپنی سجیشن دے سکتے ہیں یا دینا چاہتے ہیں تو ہم اس کو جو ہے کامن فارمولا بنا کے امپلیمنٹ کرنا چاہتے ہیں. دیٹ از بیسک موٹو آف دس میٹنگ, تاکہ ڈائیورس وہ نہ رہے, حفاظت رولس نہ رہے. ففتھ کا ایک گروپ بنائیں گے, فورتھ کا ہے, تو پھر اسی میں ہم ان سے جائزہ لے لیں گے کہ ونٹر میں ہم ان کو اسائنمنٹ دیں تو وہ کر رہے ہیں ڈے وائز کے حساب سے اپنا وہ اسکرین شاٹ بھیج سکتے ہیں. ہم نے اتنا جو آپ نے دیا ہوا ہے اور اتنا ہم نے کیا ہوا ہے, تو آپ جائزہ لیتے رہیں گے واٹس ایپ پہ. جن کے پاس کم اسٹوڈنٹس ہیں مجھے لگتا ہے ان کے لیے اچھی یہ وہی ہے نا, مطلب واٹس ایپ گروپ تو آپ کا آپ نے ابھی پہلے بنا ہی ہے نا, آپ کا تو ہر کلاس کا ہوگا ہی ہوگا, تو وہ تو ہے ہی, وہ آپ کے پاس ہے. اب میں یہ چاہتا ہوں, اب جو کہ مان لیجئے آپ کے پاس چلیے کلاس 5th کا ہم لے لیں, واٹس ایپ گروپ ہے, اس میں سارے بچے ایڈ ہیں, لیکن یہ واٹس ایپ گروپ ہے, اس کا سبجیکٹ ٹیچر میتھس کا بھی ایڈ ہے, سائنس کا بھی ایڈ ہے, انگلش کا بھی ایڈ ہے, سب ہے. اب چونکہ یہ بچے اس وقت میں جب ہماری کلاس میں نہیں ہے, یہ گھر میں ہے, آپ کو پتہ نہیں گھر میں ہے کہیں ہے کیا ہے, وہ یہ باہر ہے. اب میں کیا چاہتا ہوں, جیسے میری اس میں یہ رائے تھی کہ آپ کے پاس چونکہ جو ٹیچر ہے اس کو پتہ ہے میں نے سائنس کہاں تک پڑھایا ہے, اس کو یہ بھی معلوم ہے کہ کون سا بچہ کلاس میں کیسا تھا. وہ ان بچوں کا جو ہے اس کے پاس جو کہ پورا اٹینڈنس بھی ہوگا, ان کے سب کے نمبرز ہیں, تو ان کو وہ ایک دن ہم نے رکھ لیا. مان لیجیے آپ منڈے تھی, منڈے کے لیے ہم نے رکھا آج جو ہمارا سائنس ٹیچر ہے وہ 5th کلاس والوں کو سائنس ٹیچر والا کال کرے گا یا واٹس ایپ پہ ان کو کنیکٹ کرے گا, 4th والوں کو انگلش والا کرے گا. اس کو یہ روز اس طرح کا جو ہے نا, اس طرح کا یہ ان کا چلتا رہے گا. اب میں یہ بالکل نہیں چاہتا کہ میں نے کہا نا, کیونکہ دیکھو وہ چیزیں جو پریکٹیکلی ہوتی ہوں میں اس چیز میں زیادہ بلیو کرتا ہوں. یہ نہیں چاہتا کہ آپ کہو گے ایک ٹیچر کے 7 پیریڈ ہوگا تو اس کو تو 7 ادھر بھی لگ گئے نا, حساب سے لگ گئے نا. ایک دو کرتے 5th بیک دو چوز 4th کرو, بیک دو ایمس 2 ہے کرو. تو اب لیکن اس کے لیے یہی میں چاہ رہا ہوں کہ وہاں پورے نہ لگے, اس کو ایک دن ہی وہ ایک ہی کلاس کو کرے گا, ایک کلاس کو وہ آدھا گھنٹہ اپنا
निकाल, उसको कहे कि आधा घंटा आज अपने टाइम के लिए, आधे घंटे में इस टाइम में मैं उनसे बात कर रहा हूँ, शाम को या किसी टाइम जिस टाइम में भी कर रहा हूँ, तो वो उनके लिए वो फिक्स कर ले, इस पे कॉल होगी, इस पे काम दिखाना होगा, इस पे काम बताना होगा। अगर वो बता भी दे, आप इधर से क्वेश्चन उनको पूछे, बताओ जी इस क्वेश्चन का मुझे आंसर बता दो, इसका ये बताओ। ज़्यादा बेहतर ये है दिन वाले टाइम में नहीं, शाम को पेरेंट्स के सामने, पेरेंट्स के मोबाइल के साथ पेरेंट्स के सामने उनको नहीं बताओ जी जवाब, मुझे ये वाला क्वेश्चन बता। इससे क्या होगा, एक कनेक्ट आप बना लो। तो वो मैं चाहता हूँ कि ताकि आप भी ओवरबर्डन हो, मैं ये चाहता हूँ पहले इसमें ये कि आप भी वैसे ये ना हो, लेकिन इधर से बात भी हो, ठीक है। जो अल्टीमेटली मैं हूँ ना, तो यही हमारे साथ खास तौर से गवर्नमेंट टीचर्स के साथ योर एवरीथिंग इज एसोसिएटेड विथ नाउ योर HRM या जो भी स्पैरो वगैरह, उससे तो हर चीज EPM वगैरह जो भी है, इट इज़ ऑल कनेक्टेड। तो कल को आपके लिए मसले ना हो, आपके लिए परेशानियाँ ना हो, और कभी ये भी हो कि आपको किसी ने EPM में तो 9 दे दिए, 10 दे दिए, लेकिन बाद में पता चला कि आपके सारे स्टूडेंट्स फेल हो रहे हैं, तो फिर पता नहीं किसके 9 के दिए हैं, 10 के 10 दिए हैं। तो वो दूसरी बात ये कि या किसी को आपको वहीं उसने डिग्रेड कर दिया, उसने 5 नंबर दे दिए, 6 नंबर आपको दे दिए, तो कल भी आपकी कोई भी प्रमोशंस के लिए हो, चाहे आप इसके लिए इंक्रीमेंट के लिए, बाकी वहाँ सारी परेशानियाँ होंगी। तो वो सारा आप देख लें। मैं यही चाहता हूँ कि हम दब के नहीं, बिल्कुल खुल के जिए, इस तरह की बात है। ये नहीं कि हम इस तरह, हम चाहते हैं कि नहीं हम अच्छा ही करेंगे, तो क्यों हमारे साथ कोई क्या कह रहे हैं ऐसे दिन बैठ कर, हम नहीं सुनेंगे, क्यों सुनेंगे? हम वही सुनेंगे जो हाँ ठीक है, मगर मुझे मतलब वो चोर की दाढ़ी में तिनका अगर ऐसे कोरमुत आए तो पान की तिला सोच परेशान तिले आसो दबाना ऐसे कोरमुत जो वैसा तो नहीं करेंगे। तब वैसे माना तो बोलते अगर व्हाट्सएप ग्रुप का तो है ही, और क्या बता सकते हो आप, और क्या चीज़ आपको लगता है? हमने देखा 2020 जब हम पेरेंट्स को फोन लगाते थे, पेरेंट्स हेड ऑफ हुए हमसे, फिर वो कॉल भी नहीं होता है। ये सर पहले अब हमें वो भी ध्यान में रखना है। हाँ, पहले मुझे लगता है कि पहले हमारे स्कूल के स्टाफ से हमने उनसे जनरल मीटिंग ले ली है। ये सजेशन एक है, अगर हमने एक क्लास, खास हम छोटे क्लास की बात करें, 5th तक या 6th 7th 8th तक, एक टीचर को हमने ये असाइन करना कि आप वो कल मंडे है फॉर एग्जाम्पल, मंडे को आपने 5th को कॉल करना। उस कॉल के दौरान वो तमाम क्लास का वहाँ से फीड रखेगा, न कि अपने सब्जेक्ट का, जो रिमेनिंग सब्जेक्ट है उनके। और उस दौरान वो एक तो इसको ये भी ध्यान में रखना है, अपना जो वो सब्जेक्ट पढ़ा रहा है उसका भी वहाँ से फीडबैक ले लें, बाकी सब और बाकी जो अगले हफ्ते इनको करना है उसका वो एडवांस में देख के रखे बच्चों को। तो बाकी का जो बाकी रिमेनिंग सब्जेक्ट है उनका भी फीडबैक दे। उससे क्या होगा सर कि मिनिमम कॉल्स होंगी, मिनिमम टाइम पेरेंट्स की तरफ तो से। एक सही बात है ये, तो ये बात भी एक वो दूसरे हफ्ते में दूसरे टीचर को रखेंगे, वो अपने सब्जेक्ट का दूसरे दिन दूसरा टीचर कम से कम बाकी सब्जेक्ट को भी टच करेगा। मेरे ख्याल में बेहतर रहेगा। इसके साथ साथ ऐसा हम देते रहते हैं, खास हम KG क्लास या फर्स्ट क्लास की बात करें कम को, तो मुझे तो लग रहा है कि 2nd तक अगर हम पेरेंट्स को बच्चों के बगैर हम पेरेंट्स से ज्यादा उन्हीं को काउंसिल कर पाए इस बारे में कि वो तो उनके लिए कोई मसला है ही नहीं। मुझे नहीं लगा कोई अगर ऐसा होगा वहाँ मैट्रिक पास नहीं होगा आज के दौर। तो मेरे ख्याल में KG से लेकर 2nd तक हमें वो काम पेरेंट्स से ही करवाना है, लेकिन पेरेंट्स से ही टच होती है, क्योंकि KG क्लास के बच्चे को क्या पढ़ा सकते, नहीं पढ़ा सकते। हाँ 3rd से लेके ऊपर जो भी है सब, इसके लिए हमें वो स्पेशलाइज्ड सब्जेक्ट टीचर भी नहीं चाहिए। अगर मैं ही कॉल करूँ, मुझे मेरा कोई इशू है, मेरे मैथ टच करने, इंग्लिश टच करने, जब तक कोई प्रॉब्लम नहीं होगी मोस्ट ऑफ इवन 8 तक सर। हाँ अगर नहीं होगी मिनिमम कॉलेज होंगी, मुझे लग रहा है कि पेरेंट भी ताकि जाएंगे, हमें पॉजिटिव रिस्पांस वहाँ भी मिलेगा। हो सके ऐसा भी लगे कभी हम बच्चों को 1 बजे या दिन में सुबह 1 बजे स्कूल में भी बुलाएंगे 15 दिन के बाद। बिल्कुल ये बहुत अच्छी सजेशन है ये वाली चीज की, क्योंकि यही मैं चाहता हूँ कि आपका एक परसेप्शन जो बना है पेरेंट्स के लिए, जैसे ये बात सही है, जैसे अगर इस दोस्त में स्टोर फिर कॉल तम पत कर तो नंबर ते गसन ब्लॉक तत रोज तो रेडी तम ते गसन तो क्या अगर तम करन के
मगर बच्चा ले लेगा बाप का फोन तो मुआसमत ब्लॉक से मिल गया, ये भी बहुत चांसेस है। देयर इज अ टोटली पॉसिबिलिटी इस तरह की भी है, लेकिन ये शायद हमारा ये वाला फार्मूला शायद 5th वगैरह तक चले, या फिर अगर कोई 8 तक। इसलिए मैं चाहता हूँ आप अपना हर स्कूल अपने अपने लेवल पे भी वो बात कर लें कि इसमें कौन सा वाला तरीका है। मैंने ये भी इसलिए ओपन आपके लिए रखा, चाहो तो बाद में व्हाट्सएप ग्रुप में भी ये चीज़ हमने कर दी, ये चीज़ बता आप, ये जो हमारा क्लस्टर लेवल का ग्रुप है उसमें भी ये शेयर कर सकते हो अपने आइडियाज़, क्योंकि कई बार होता है कि इंसान को थोड़ा बाद में किसी चीज़ का ये पता चलता है कि ये ऐसे होना चाहिए था। इस तरह की भी बात है, ये जो था कि एक ही टीचर कॉल करने का, जैसे आज एक ने कॉल की सारे सब्जेक्ट्स के रिलेटेड, फिर हो सकता है एक दिन का पॉज हो, दूसरे दिन फिर किसी और कोई और कर ले कॉल, फिर वो पूछे क्या सा कर बच क्या सा क्या पढ़ूँ या फलानिस मस क्यों तब मैं कर 2 मिनट अमिस पत प्रिस बच्चस पे क्यों पढ़ हो क्या पढ़ क्या क्या चीज़। इसी तरह से रैंडमली या कोई इस तरह के जिस बच्चे को टारगेट करना है उसका वो देख ले, ये तरीका भी हो सकता है, बहुत अच्छा है। तो अच्छी बात है ये भी, क्योंकि हमें सचमुच ये बात सही है कि पेरेंट्स भी फेड अप ना हो, उनको भी लगे कि नहीं ज़्यादा ये इस तरह का इशू नहीं है। हाँ, और कोई क्या कुछ यहाँ पे आए हुए तमाम HRS को मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं पब्लिक स्कूल दारुल से हूँ। मैं अपनी सजेशन एक दूंगा, क्या पता सभी उससे मुतफिक होंगे या नहीं। बेसिकली हमारा एक प्राइवेट स्कूल है, हम वहाँ पे विंटर असाइनमेंट बनाते हैं, हमने बनाया है, आज हमने वो डिस्ट्रीब्यूट भी किए। 3 महीने के लिए बने विंटर असाइनमेंट्स, और उसमें वीकली बेस पे होता है। वीकली बेस पे बच्चा काम करेगा, और हफ्ते में हम जब से कोविड हुआ बच्चों का बहुत सारा लॉस हुआ। उसके बाद 2021 से हमने मिलजुल कर वालिद के साथ एक फैसला लिया कि हम कम से कम हफ्ते में हम एक दिन बच्चों को स्कूल बुलाएंगे। जो नज़दीक के बच्चे हैं, जो दूसरे गांव से आते हैं, उनको वहाँ पे जमा करना है और एक उस्ताद को वहाँ पे भेजना। जो वीकली बेसिक असाइनमेंट हमने दिया है, जो बच्चे स्कूल आएंगे वो उस्ताद हॉस्टल के हिसाब से लगेगा, महीने में उसको 1 दिन या 1 घंटा देना पड़ेगा। वो आएगा स्कूल, वो उस वीकली बेसिक असाइनमेंट को एसेस करेगा कि जो काम बच्चे को दिया गया था क्या उसने वो किया या नहीं। जब हम देखते हैं बच्चे वो काम करके लाते हैं तो उसके रिजल्ट्स हमें बहुत अच्छे मिले। एवं कि इस साल जो ही छुट्टियों का ऐलान हुआ, वालिद ने वहीं से हमें फोन किया कि इस साल कम से कम हफ्ते में 1 दिन फिर से आप रखना। इससे हमें बच्चों को एक फिक्र रहती है कि नहीं, हमें 7 दिन के बाद काम दिखाना है उस्ताद को। अगर हो सके, अगर 7 दिन नहीं, कम से कम 10-15 दिन में 1 दिन अगर हम बच्चों को बुलाते, ताकि हम भी ये कह सकते हैं कि हमने बच्चों को बुलाया था। वो आपकी जिम्मेदारी है कि आपके बच्चे यहाँ नहीं आए, कम से कम हम जवाब देने के लायक रहे। बिल्कुल अच्छी बात है ये भी। मैंने कहा ना, थोड़ा सा एक चीज़ है, हमारे जो प्राइवेट स्कूल के जो भी हमारे उस्ताद ज़ाकिराम इधर हैं, तो एक चीज़ उनके साथ एक प्लस पॉइंट उनको ऐड हो जाता है कि मोस्टली जो प्राइवेट स्कूल में बच्चे हमारे पढ़ते हैं उनके पेरेंट्स थोड़ा सीरियस होते हैं। यम दो गसन ना मतलब गवर्नमेंट स्कूल पेरेंट्स सीरियस क्लास इंशाल्लाह, मगर तुम ग सिर्फ हुशार क्या करो तब कोशिश। तो ये भी एक अच्छी चीज़ है असाइनमेंट्स के लिए, और बीच में बच्चों को स्कूल विजिट करवा लें तो वो अगर पॉसिबल होता है तो अच्छी बात है। और कोई चीज़ बताना चाहते हैं? तो मुझे लगता है जो आपने बताया, जैसे जो क्लस्टर एग्जाम हुआ, पहले हमको वो पॉइंट का जब बाद में उसके हमने बेनिफिट्स देखे थे। जो आपने हमें बताया इसमें ज़्यादा चेंज करने की जरूरत नहीं है। जैसे इन्होंने किया तो ये भी इनके स्कूल में ये पॉसिबल है, हर जगह पॉसिबल नहीं होगा। कहीं टीचर्स बहुत दूर के होंगे, कहीं बच्चे भी 1-2 गाँव से आते हैं। जैसे आपने कहा, हमें थोड़ी सी इसमें इंडिपेंडेंस ये भी दी जाए कि हम लोकलाइज भी कुछ इनोवेटिव आइडियाज करें। विल बी इन्फॉर्मिंग अबाउट दैट, कैसे करें हम। तो एक तो व्हाट्सएप ग्रुप का तो है ही, हर क्लास का है। तो जो आपने बताया कि कॉल करेंगे, ब्रिलियंट हम, लेकिन हम उसको
ऐसा कर सकते हैं कि हम अगर जैसे जहाँ हम पूरा टच उनसे खो देते 3 महीने, वहाँ अगर हम 15 दिन के बाद भी बात करें तो एक गैप लगेगा डिफरेंट टीचर्स के लिए, स्कूल स्पेसिफिक जैसे हमें मुनासिब होगा, तो हम थोड़ा गैप देंगे, पेरेंट्स भी तंग हो जाए, टीचर्स पे भी बोझ न बने, लेकिन हम टच पे रखें उनके साथ। एक दूसरा, हमने अपने स्कूल में एक स्टेट शीट बनाई है और पेरेंट्स को भी बताया था 10th क्लास से स्पेशली जो बोर्ड है अभी, लेकिन यहाँ बात करके मुझे ये लगा कि मुझे 8th को भी बताना चाहिए या अभी बता सकते हैं। हमने उनको कहा हम आपकी एक डेट शीट आज ही दे देंगे, 7 लास्ट डे में, तो आपको फलाने दिन में आगे यहाँ पे टेस्ट देना है 10th क्लास के। उसके लिए पेरेंट्स ने भी बड़ी खुशी का इजहार किया, बच्चे भी रेडी हैं, तो बच्चे अपियर हो रहे हैं एग्जाम में, उनको हम इंटर में पहले दिन की डेट दे के रखेंगे, उस डे पे हम टीचर्स भी बनाएंगे और उनका अच्छा सीरियसली टेस्ट लेंगे। हमने किया है, आप गाइड करेंगे ठीक है कि नहीं। और मुझे अब लगता है कि मुझे शायद 8th वालों को भी इसके 5th जो एक्सटर्नल एग्जाम में बैठना है उनके लिए भी हम ये कर सकते हैं। थोड़े कुछ टीचर दूर हैं या कुछ को कोई मामला है तो बाकी जो नज़दीक में है वो मैनेज कर लेंगे, हम कर सकते हैं। तो अब दूसरी बात ये रही कि हम जो इनको ये जो हमने कहा इन्होंने कहा बुला रहे पूरे सब, तो जब 3 क्लासें जो बोर्ड एग्जाम में और जो ये जो हमारा था विंटर वेकेशन का हमने क्या दिया है अपने स्कूल में, जो T2 का सिलेबस है जिन क्लासों को हमने वही असाइनमेंट दी, और जो जब से छुट्टी हुई है हमने 6th क्लास में हमें 7th का तो हमने सिलेबस कंप्लीट, 6th और 8th में थोड़ा कम था, तो हमने बच्चों को बुलाया है, वो आते हैं 12 बजे से 1 बजे तक, टीचर्स उनको इंडिविजुअली कहीं अलग से आधा 15 मिनट उनकी वो हमने कूप अप कर दिया इतने दिनों में, अभी और भी कुछ दिन है, इन दिनों में भी हमने उनके साथ टच। ये भी सच है कि ये छुट्टियां इतनी अचानक हुई कि कोई प्लानिंग नहीं हो सकी, तो लेकिन हमने इतना किया है, आप इसमें हमें गाइड करें कि ये हम इस पर प्रोसीड ऑन है। बाकी आप जितना आपने बताया मुझे लग रहा है इसमें कोई ज़्यादा इनोवेशन करने की हमें ज़रूरत नहीं है, हम इसमें लेट्स एक्ट अपॉन इट। बहुत अच्छा है क्योंकि बहुत बड़ा मसला है कि हम अगर हमारा गैप बन जाएगा, ये सबसे बड़ी प्रॉब्लम है। ये बात बिल्कुल सब सही बोल रहे हैं, यही बात मैं भी कह रहा हूँ ना कि देखो हमारे पास डिफरेंट तरह के इश्यूज हो सकते हैं, डिफरेंट लेवल में हो सकते हैं, इसलिए हमने इसको कोई हार्ड एंड फास्ट कुछ नहीं बना रहे। ये है यू आर ऑल एट लिबर्टी, लेकिन एक चीज़ है कि देखो ये सारी यकजा सोचो कुछ मामले में बहुत मुमकिन है कि ऐसा लगन कि चीज़ पता, दैट इज़ वाई, यही तो मकसद है एक साथ आने का कि हम देख लें कौन सा तरीका ये है, क्योंकि मैंने ये आप सबकी भी एक्सपीरियंस रही होगी, या पेपर सारे को ज़्यादा छुट्टी मिलान मज एग्जामस मज सह पेपर तूत तूफान गा कि तमिस आप गई नंबर फतो पा दपान सान दपा क्या वाल अत दो छुट्टी, और ये सबके साथ ये चीज़ होती है, तो बच्चों के साथ तो नेचुरली ज़्यादा होगी, गज दो तब बेचारे तो पता ही लगा, छोटे हैं ना वो बच्चे हैं, तो इसीलिए ये चीज़ किस तरीके से उसको इस गैप्स को, चाहे वही जैसे आप अभी 15 मुझे लगता है बहुत ज़्यादा हो जाएगा, लेकिन अगर ये 1-2 दिन का पास दे दे के भी अगर बच्चों का जैसे इन्होंने बताया था देखिए मतलब एक टीचर प्राइमरी तक मैंने कहा ना वो, लेकिन आपका 8th 9th 10th या 6th 7th में भी मुझे नहीं पता हर जगह हो पाएगा कि नहीं, मिडिल स्कूल्स में भी कि वहाँ शायद अलग अलग टीचर्स को भी कॉल करना पड़ेगा, क्योंकि देखो बोन होता आप चीज़ मेरे हिसाब से टू सम एक्सटेंट आप इसको वर्ड दे दें वो जंग वाला कि न दे दें, मेरे हिसाब से एक जंग भी है, यह जंग जाके पेरेंट्स सहित या बच्चन सहित इस तरह का होगा तमन अगर जेर ते वातान क्या वन वो तन सो क्या करो आज जेर तुलो जेर क्या षट्स मज ये दिल अगर वतान और खुदा दिन गलत चीज़ कर तुना कह मैं उन अलता दिया इट्स अ पॉसिबिलिटी कि आपका फ़ोन ब्लॉक किया जाएगा और शायद पेरेंट को पता भी नहीं होगा कि ये ब्लॉक किया गया है, शायद बच नहीं कौन, तो इवन पेरेंट भी कभी कभी क्या जाए जब बने यमो तो खे ज़्यादा महंगे खे, इसीलिए जिस दिन कॉल करो बहुत बढ़िया ये है नोट इट डाउन, इसको अपने पास लिख के रखो, इस दिन मैंने फलां स्टूडेंट को कॉल किया था, फलां स्टूडेंट को इस रोल नंबर को कॉल किया था, ये टाइम किया था, कॉल उठाई नहीं उठाई अपने पास रख लो, क्योंकि मोस्ट प्रोबेबली अगर मुमकिन हुआ, ये तो मैं नहीं कहूँ कि विंटर में हम फिर से यहाँ आने का उस वक्त तो कोई मतलब नहीं है, लेकिन वर्चुअली हम शायद बात कर लें, मैं पूछ लूँ
वन से पहले स्कूल दलील मैं इसमें ये करूँगा, जैसे किसी भी HOI को कॉल करके बताओ मुझे कि आपके स्कूल का कितना ये है कि कितनी प्रिपरेशन कहाँ पहुँची गया, क्योंकि हम उसी को पकड़ लेंगे, उसी से बात कर लेंगे। तो वो अपने जो आप उसके जो टीचर्स हैं उनसे बात करिएगा कि नसा खुद स्टेटस क्या वो रिविजन कत लेवल पे मतलब अभी हम रिविजन में है तो कहाँ पहुँचाया हम, क्योंकि ये करना पड़ेगा। क्या सारे पता इस पे मार्चस मज पे स्कूल यून खबर कत चीज रही फलन चीज कतन ाड़न पे वंद तो सोरे तुथ तुमत पे ाड़न اتھے پٲٹھۍ رٮ۪تہٕ کالِکۍ چیٖز یِتھَے پٲٹھۍ چھُ یَتھ معاملَس منٛز تہِ پگاہ گوٚژھ نہٕ اَسہِ آسُن ایٚگزام وِزِ یِمَن گژھن آسان یِمَن بِچارٮ۪ن تۄہہِ چھو پتہ یہاں یہ ون نہیں تھے لاسٹ ایئر کی بات ہے اَتہِ ووت اِمام صٲب مسجد منٛز پتہٕ کَمہِ تام اوس تَس اُستاد نے شاید یہِ میسیج کرنومُت وَننووُن دوٚپُن ہے یِتھ پٲٹھۍ چھِ وۄنۍ چھُٹی تہِ گٔے وۄنۍ کٔرۍتَن برائے مہربٲنی کٔرِتھ کینٛژھو بچو تھایمژٕ کِتابٕے سکوٗل کِتاب چھِ تٔتی تَتھ اوس ہفتہٕ گوٚمُت توٚتام وۄنۍ ییٖتَن تِم کِتابٕے مہربٲنی کٔرِتھ تِمو آسہٕ کِتاب تہِ تٔتی ترٛایمَژ یہ پوزیشن ساری چیزیں جو بھی ہیں تو یہ بڑا مسئلہ ہے، اس چیز کو بڑا خیال میں رکھنا ہے، یہ نہیں ہونا چاہیے اس طرح سے پگہ ہیکوت کتاب تہ رٲوِتھ اڑین آسنہٕ نہٕ کینٛہہ اڑین آسنہٕ کاپی کُنہِ تَوَے تمہِ موٗجوٗب مےٚ ووٚن نہ تۄہہِ اَسہِ چھِ یہ کچھ تھوڑا اپنے لیے بھی ہے، تھوڑا ہمیں بھی اپنی قوم کا اپنے لوگوں کا خیال رکھنا ہوگا۔ اگر سن شر خبر کتیا تہ پرن نا تم کوت واتن مطلب آپ اپنے میں کہہ رہا ہوں آپ کے اپنے بچے مگر تم آسن أکِس تتھ کمیونٹی سے تعلق تھاوان جو ایجوکیشنلی بیکورڈ ہے تمن ون نہٕ کٕہٕنۍ فارورڈ یہِ تھٲیزیو یاد تِم فلٲنۍ یونیورسٹی فلٲنۍ ڈسٹرکٹ فلٲنۍ زونٕکۍ لہٰذا یہ ہماری آئیڈینٹی کلیکٹیو آئیڈینٹی ہے، اس کو دیکھنا ہوگا ہمیں ضروری ہے زن کرو تہ پنن خطر خبر کیا مگر ایون دین تو بھی بارہمولہ ایجوکیشنلی بیکورڈ ڈسٹرکٹ مانا جاتا ہے اد آسو اس خبر ہوتا ہے سے وہ کچھ ٹیگس جو ہیں وہ ہٹانے بھی ہوتے ہیں اور اس کو کلیکٹیولی نہیں ہٹایا جا سکتا، اس کو ایسے نہیں ہٹایا جا سکتا، اس کے لیے سب کو مل کے کچھ نہ کچھ کرنا ہوگا۔ کوئی اور کچھ اس سلسلے میں کوئی بات کہنا چاہتا تو وہ بھی بتاؤ۔ اس میں بھی ہم ڈسکریج نہیں ہونا ہے کیونکہ ہر کلاس میں ہم کو اچھا رسپانس بھی ملے گا، نہیں ملے گا یہ تو پتہ ہے نہیں ملے گا ہاں کئی جگہ ہر کلاس میں کچھ ایسے اچھے بچے ہیں جن کے پیرنٹس بہت زیادہ انٹرسٹڈ اور ان کے بچے پڑھتے بھی اچھا جو بچے کسی کو فائدہ نہیں ہوگا ان بچوں کو تو ہو ہی جائے گا۔ اور دوسرا یہ یاد رکھ لینا ہمیشہ جو بھی ہے ہمارے پاس جو موسٹلی جو ہمارے پاس جو بچے ہیں دے آر ایکچولی فرسٹ جنریشن لرنرس، تو ان کا اتنا قصور بھی نہیں ہے بیچاروں کا تم اس مستی نہ کران ایکچولی تمن تیوت قصور دے گۄڈنیٚتھ اکھ چیز وہ چھوٹے ہیں بچے ہیں، دویمی چیز ہو سکتا ہے اتنا ایکسپوجر ہی نہیں ان کو پتہ ہی نہیں کمپٹیشن لیول کا۔ میں ہمیشہ ایک چیز کہہ رہا ہوں چاہے اپنے بچوں کے لیے کہوں یا کسی کے لیے بھی، آپ سوچو اس وقت آپ اپنے بچے کو بس ونان کوتا کتنا غلط ہے یا ملازم جو سہ پنس بچس دہس رۄپیہِ 50,000 خرچ کرنا اس کو لگ رہا ہے کہ ذرا رچھن مگر میں نے تس بوڑ ظلم کر میں بتاؤں گا کیسے سہ ونکس رۄپیہِ 50,000 تس زے کڑان کہ تھی تس آنا ٹھیک ہے آپ بھی کل ریٹائر ہو جائیں گے جائیں گے آپ کا یہ ہوگا مگر آج آپ کما رہے تھے کل کا وہ اتنا کمائے گا سہ ہی کرتا سہ دپنا یہ تم تعاون ضروری اس کو غلط عادت کرے اب دیکھو اس کے پاس جاب کہاں ہے اس کو آنا کہاں ہے اس کی خود کی دیکھے نا اس کو کتنی کس لیول پہ اس کو کرنا ہے یہ ایک اس طرح کی سچویشن ہے آپ دیکھیں پرائیویٹ سیکٹر میں بھی اس میں آپ اس میں دیکھیں ان بیچاروں کو پیسہ کتنا ملتا ہے لہٰذا یہ برا عادت کرنا اتنے کن قسم کی عیاشی ہچنے اتن بچن یہ سارے آگے پچھتائیں گے یاد رکھنا توے گھر بچہ تہ بڑ چاہے کھانا اگر کوئی آسودہ حال بھی ہے یہ غلط کی اس کو روکو اس کو سکھاؤ چھوٹے فون سے بات چلتی ہے تو چھوٹا ہی کافی ہے بڑا لانے کی کوئی ضرورت نہیں ہے اگر کاپی مطلب اسی لیول کی اتنا ضروری کہ نہ سے گھر درجی ہی بیگ اگر 500 والا چلتا ہے کوئی ضروری نہیں ہے 2000 کا لے کے دینے کی جوتا اگر اسکول کا 500 کا چلتا ہے اس میں 1500 دینے کی یہ تو آپ غلط کریں اس کے ساتھ ظلم کر رہے ہو ہم اپنا اسٹیٹس دکھا رہے ہیں کوئی کچھ نہیں ہوتا اس سے کتنے نقصان ہوں گے کیا انویلس وقت میں جیلو امس بچس امس حل گمت کم چیز امس پزا کھینس تو بھی بج بج آئس کریم یا باقی کھینس حل گمت پگہ آسو امس کہ ژوٗنٛٹھِو یہِ کٕنِو تۄہہِ اکھ کِنہِ زٔمیٖن بیٚیہِ کَرِ کٲم یہِ کَرِ سٲرسٕے کوٗر تَوَے لہٰذا یہ سوچنا یہ سب ونان تَوَے اَمہِ موٗجوٗب یہ سیٹ اپ بھی بڑا سوچنا
تَوَے اَتھ منٛز چھُنہٕ کُنہِ قٕسمُک اکھ یَلہٕ ترٛاوُن تَوَے مےٚ ہُمَن خٲطرٕ چھُس وَنان یہِ یِم زَن اَسہِ یِم پیرَنٹٕس چھِ یِم نہٕ اَسہِ کران چھِ تیٚلہِ فٔرجَن زیادٕ تِمَن ہُنٛد چھُنہٕ تیوٗت قصوٗر مگر ییٚتہِ چھِ پٔرمٕتۍ لیکھمٕتۍ تام غلط گژھان أسۍ واریاہ تَوَے تَمیُک چھُ تھاوُن تِتھ پٲٹھۍ چھُ خیال تھاوُن بیٚیہِ کٲنٛسہِ کانٛہہ سجیشن پیرنٹ میں سے پیرنٹ بھی ہے نا اگر پیرنٹس میں کوئی ہاں ہاں سر جی First of all, thank you, sir, for organizing this event. There was much need of this event, especially, sir, last year we must experience this. Last year we completed 100% syllabus. I'm talking about, sir, 8th class especially. That our 8th class is going to have their exams through diet. So now last year what happened, sir? Last year our 8th class we complete 100% syllabus. But sir, due to this gap of winter vacations, there was no contact between teachers, students and parents. Due to lack of this जो गैप बनी रही सर, उसकी वजह से जो हमारा 100% सिलेबस था सर, उसके बजाय उसका जो नेगेटिव इम्पैक्ट पड़ा सर हमारे रिजल्ट पे। ये सर वी मस्ट बी वेरी थैंकफुल कि आपने सर ये सजेशन, ये जो सेशन आपने यहाँ पर सर ये कंडक्ट किया। सर मैं अपने स्कूल की बात करूँ सर, सनराइज पॉलिटी पब्लिक स्कूल में हमने सर ऑनलाइन जूम क्लासेस सर स्टार्ट किए। So we have started online classes through Zoom app. Besides that, sir, we are जो आपने सर already mention किया है इसमें, we are tracking the record जो भी हम the teachers बच्चों को कॉल कर रहे हैं, every respective teacher regarding their subjects, there is accountability sir, इसकी बहुत बड़ी जरूरत है सर। We are much thankful कि हमें सर लास्ट में इसी नतीजे पे हम पहुंचे सर, हमें ज़्यादा से ज़्यादा मैक्सिमाइज इसमें पार्टिसिपेशन पेरेंट्स की करनी है। जब तक हम पेरेंट्स को अकाउंटेबल करेंगे तब तक हमारा रिजल्ट सर इसका बड़ा नेगेटिव इम्पैक्ट पड़ता है सर। अदरवाइज हम कितना भी 100% सिलेबस कंप्लीट करें सर, इसमें लास्ट पे नेगेटिव इम्पैक्ट आ जाता है। थैंक यू। यही बात है, ये दरअसल हमने भी क्या है तो कलेक्टिव एफर्ट्स ही है सारे, बाकी कुछ नहीं। हम यही चाहते भी हैं, कोई भी किसी तरह से हमारा सनराइज पॉलिटी बहुत अच्छा स्कूल जा रहा है, या हमारे कई प्राइवेट स्कूल्स इधर हैं बहुत अच्छे जा रहे हो, हम भी चाहते हैं कि वो तरक्की करें। अच्छा है क्योंकि कंपटीशन होना चाहिए, ये बहुत अच्छी बात है। तो ऑलवेज वेलकम। हालांकि मैंने कई स्कूल्स को, चाहे प्राइवेट हूँ या चाहे प्राइवेट हूँ या चाहे गवर्नमेंट हूँ, हमारी तरफ से सबको एक ओपन इन्विटेशन ये भी है कि वो जिस टाइम भी चाहे हमारी तरफ से जो भी असिस्टेंस इन द फॉर्म ऑफ चाहे लैब्स, ठीक है, क्योंकि हायर सेकेंडरी में थोड़ा ठीक ही लैब्स वगैरह होती हैं, या चाहे आप ATL वगैरह के सिलसिले में देखो, उसमें मैंने ये कह दिया है, ग्रुप में भी मैसेज करवा दिया, कोई भी किसी तरह का आपको असिस्टेंस चाहिए, जिस वाली तरीके की ज़रूरत, हमारे क्लस्टर कोऑर्डिनेटर फरीद साहब हैं, फरीद साहब को मैसेज करके बता के कि हमें इस वाली चीज़ में असिस्टेंस की ज़रूरत है, वो हम कर लेंगे। या चाहे नेक्स्ट ईयर इंशाल्लाह हम ये देखेंगे कि आपके कई प्रोग्राम्स जो हैं कलेक्टिवली हम, जैसे किसी दिन जैसे साइंस का 10th में साइंस का प्रैक्टिकल कराना है, हम इधर ही कराएंगे सभी का, तो इधर आ जाए, वो एक कलेक्टिव वे में कर लेंगे। या इसी तरह से कोई जो अभी ATL मैराथन वगैरह चल रहे हैं उसमें आइडियाज सबमिट करने हैं। हालांकि इसमें भी आपको ये बता दें, हमारे क्लस्टर से, हमारे हायर सेकेंडरी से डिस्ट्रिक्ट बारामूला में ही नहीं बल्कि पूरे वैली में सबसे हाईएस्ट जो है आइडियाज़ गए हैं। 25 ही जमा करने हमें 30 कर दिए, और लोगों ने जबकि 4-4, 5-5 ही हो गए बाकी ATL से, यहाँ से सबसे ज़्यादा गए। तो फिर बाद में कैसे हो जाता हुआ एग्जीक्यूट वो अलग बात है, लेकिन कोशिश हम करते हैं। लेकिन ये सब आपके एफर्ट से होगा, ये नहीं अकेले कोई कुछ नहीं करता। तो ये हम सब मिलके एक टीम है, ये इस तरह से आप समझ लीजिए, ये अल्लाह के फजल में मिलके सारा, ये कोई यहाँ अलग से कोई ये नहीं, जॉइंट एवरीबडी उसका जो है वो पूरा रेस्पेक्ट, वो रिकॉर्ड पूरा होगा, उस चीज़ का पूरा ख्याल रखेगा, अच्छी तरह से होगा। कोई और 4-5 मिनट लगेंगे, जो कि साथ में बात भी होती रहेगी। तो
2 in 1 हो जाएगी, क्योंकि आज हमने यहाँ पे स्कूल मैनेजमेंट डेवलपमेंट कमेटी जो है उसकी भी मीटिंग रखी थी, एंड इसमें साथ साथ में यहाँ पे जितने भी क्लस्टर हेड्स हैं उनसे भी हम कुछ इसमें सीख सकते हैं कि हम जो कर रहे हैं ये सारा पब्लिक डोमेन में होना चाहिए। इसमें ये नहीं है कि मतलब स्कूल में जो डेवलपमेंट का जो सिस्टम जो तेजी से अब हो रहा है, बिकॉज विद द गाइडेंस ऑफ आवर वर्दी प्रिंसिपल सर, क्योंकि इनको जो ये कहते हैं कि जो इंस्टीट्यूट होता है उसमें एकेडमिक्स के साथ साथ इंफ्रास्ट्रक्चर का भी बहुत बड़ा रोल होता है। जब आपके पास क्लास रूम्स है, आपके पास 100-150 बच्चे हैं, 60 बच्चे हैं, 50 बच्चे हैं, उनके पास प्रॉपर सीटिंग अरेंजमेंट होना चाहिए, और आपके लिए लैब्स होनी चाहिए, और साथ साथ में जो है टीचिंग लर्निंग मटेरियल जो है उसका भी ख्याल रखना है, लाइब्रेरीज, लेबोरेटरीज। तो ये सारा जो है हमें अपने मिनिमम रिसोर्सेज से ही करना पड़ता है। समटाइम्स यू हैव सम बिल्डिंग्स जो कि R&D की तरफ से मतलब बननी होती है या बना रहे होते हैं, तो उसमें बहुत टाइम लगता है। हम तब तक का वेट नहीं कर सकते हैं कि ये कब बनेगी उसके बाद हम यहाँ पे पढ़ाएंगे। फॉर दैट टाइम भी हमें कहीं ना कहीं से कोई ना कोई इंफ्रास्ट्रक्चर जो है डेवलप करना होता है, और वो भी अपने मिनिमम रिसोर्सेज से। तो इसी चीज को लेके हमारे स्कूल में कुछ डेवलपमेंट्स हुई है, आप लोग देख भी रहे होंगे। बहुत सारे जो यहाँ पे टीचर्स है वो यहाँ इससे पहले भी आते रहे हैं, आप भी आ रहे हैं, और वो देख रहे होंगे कि हमने जो है किस तरह से इस मिनिमम इंफ्रास्ट्रक्चर में मैक्सिमम इंफ्रास्ट्रक्चर क्रिएट करने की कोशिश कर रहे हैं। हम कोशिश करें कि यहाँ पे जो है हमारे क्लासरूम्स की तादाद बढ़े, क्योंकि अब संडे को यहाँ पे SSRB का एग्जाम भी हो रहा है, और वी आर हैविंग मोर देन 200 स्टूडेंट्स जिनका यहाँ पे एग्जाम होगा, क्योंकि ये सारी जो कम्युनिटी है, जब हम अब इंफ्रास्ट्रक्चर अवेलेबल करेंगे तभी जाके लोगों को फैसिलिटीज मिलेंगी, तभी जाके वो आगे बढ़ पाएंगे। अगर हम कहेंगे कि नहीं हमारे पास जगह नहीं है, तो लेकिन यहाँ से ही बच्चों का नुकसान है, तो उनको दूर दूर सेंटर रहेंगे। तो इस मिनिमम इंफ्रास्ट्रक्चर में हमारे पास अब अवेलेबिलिटी हो गई है कि एग्जाम के लिए हम इस इतने सेंसिटिव एग्जाम्स के लिए 200 सीटिंग कैपेसिटी के लिए अब हम तैयार हो गए। आगे जाके इस और भी कुछ होगा। तो एक खुशी की बात ये भी है कि हमें एक एडमिनिस्ट्रेटिव अप्रूवल मिला हुआ है, यहाँ पे एक बिल्डिंग बनेगी 6 रूम्स बिल्डिंग, और वो एक नए तर्ज पे बनने वाली है। उसका भी कुछ हम इसके लिए सर का शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने बहुत इसमें जो है कोशिशें की है। जब आप पहले कोशिश करते हैं तो इसके बाद कोशिश रंग लाती है। 1 करोड़ 27 लाख का शायद वो प्रोजेक्ट है। 1 करोड़ 74 1 करोड़ 73 लाख रुपए की बिल्डिंग यहाँ पे बनेगी। हाँ, 1 रूम बनेगी। तो इसके लिए भी आपको जो है हम बताना चाहेंगे कि हमारे लिए खुशी की बात है। तो हमारे जो SMDC मेंबर जहाँ पे हैं, इनकी सजेशन से ही हम करते हैं, इनको हमेशा कॉल करते हैं। लास्ट विंटर में भी हमने मीटिंग करी थी, इनको बुलाया था। हमारे कुछ रूम्स है वहाँ पे जो आप देख रहे हैं, एडमिशन एंड एग्जामिनेशन ब्लॉक हेफाजत था, तो वहाँ पे हमने कैबिन सिस्टम किया, थोड़ा बहुत ठीक लग रहा है। क्योंकि जो ओल्ड इंफ्रास्ट्रक्चर है, अगर हम इसको डिसमेंटल करेंगे ये फिर से नहीं बनेगा। हमने इसको प्रिजर्व कर रहा है, इसको ही मेंटेन कर रहे हैं। तो अगर इसमें भी सजेशन जो है हमारे SMDC मेंबरान जो यहाँ पे आए हैं वो खुद भी जायजा ले सकते हैं। लास्ट ईयर यहाँ पे क्या था, इस साल क्या है और क्या करने की जरूरत है, तो वो हमें गाइड कर सकते हैं। तो हमारी क्या क्या रिक्वायरमेंट्स है हम उनको बताते रहते हैं कि हमें इस साल ये करना है। अगर उनको फीजिबल उसके बाद लगता है, वो बोलता है हाँ ठीक है, स्कूल की बेहतरी के लिए हो रहा है, तो हम उसके साथ आपके साथ हैं। क्योंकि इसमें हमारे जो पेरेंट्स होते हैं, खास कर कुछ सिलेक्टिव पेरेंट्स होते हैं, हमारे कुछ मेंबर्स होते हैं फ्रॉम डिफरेंट कम्युनिटीज, हर इनके सजेशंस वेलकम है, तो वो बता सकते हैं और हमें गाइड कर सकते हैं। और इसमें हमें और क्या रोशनी डाली होगी वो प्रिंसिपल साहब बैठे हैं, वो यहाँ पे बता सकते हैं। और साथ साथ में जितने भी हमारे HOIs हैं, इन सबका शुक्रिया अदा करना चाहता हूँ कि वो यहाँ पे आए। अपनी इस विंटर वेकेशन में भी उन्होंने जो है यहाँ पे आके इस सेंसिटिव टॉपिक पे, क्योंकि उनको लगा होगा कि ये जो है हमारे बच्चों के लिए ये मीटिंग हो रही है, तो इसलिए उन्होंने भी मुनासिब समझा कि ये बहुत ज़रूरी मीटिंग है। और क्योंकि क्लस्टर हेड का जो है उनका भी फरमान था, वो उसके हिसाब से भी तो उनको आना था। लेकिन क्योंकि मीटिंग में सबने जो है खुश दिली से अपनी राय दी, तो इससे हमें एहसास हुआ नहीं आप वाकई में दिल से ये मीटिंग अटेंड करने के लिए आए थे।
آپ کے اوپر کوئی وہ ایسا نہیں لگ رہا تھا کہ کوئی کمپلشن ہے کہ یہ میٹنگ ہے فارمیلٹی ہم نکلیں گے. دس میٹنگ واز مجھے ایسا لگا کہ آپ واقعی میں سجیشن دے رہے تھے اور دل سے دے رہے تھے تاکہ جو ہماری جو اسٹوڈنٹ کمیونٹی ہے ان کو فائدہ ہو. ایسا ہمیں احساس ہوا. اس کے لیے ہم سب کو شکریہ ادا کرتے ہیں, سب ایچ او ایس کو, پرائیویٹ ہو, گورنمنٹ ہو, مڈل اسکول, پرائمری اسکول, ہائی اسکول, جو بھی اسٹیک ہولڈرز وہاں سے آئے ہیں. اور ساتھ ساتھ میں اپنے فرید صاحب کا جو ہمارے کلسٹر کوآرڈینیٹر ہے وہ ہمیں جو ہے اس میں اپڈیٹ دیتے رہتے ہیں کہ ہمیں اس کے بعد جو ہے جو بھی کوئی کمیونیکیشن ہوتی ہے فرام سی او آفس سے یا ہیڈ آفس سے یا ڈائریکٹریٹ آفس سے, تو ہمیں ترنت اس کا ریمائنڈر دیتے رہتے ہیں. اور اس کے بعد اس انفارمیشن کو آگے بھی, کیونکہ جب ہم کچھ کرتے ہیں اگر وہ آگے فارورڈ نہیں ہوگا یا جو باقی گروپس ہے تو ان میں فارورڈ نہیں ہوگا تو وہ ہمارا کرنا جو ہے میننگ فل نہیں رہتا ہے. تو اس کے لیے ہم فرید صاحب کا شکریہ ادا کرتے ہیں. اور خصوصاً اپنے جو پرنسپل سر ہے یہ ہمیں وقتاً فوقتاً گائیڈ کرتے رہتے ہیں اور ایسی میٹنگز کا انعقاد کرتے ہیں. تو ہم چاہیں گے کہ آگے بھی جو ہے یہی جوش اور ولولہ ہم میں رہے, تو اس سے فائدہ ہوگا, ہمارا بھی فائدہ ہوگا اور ہماری جو جاب کے ساتھ جسٹس بھی ہوگی اور بچوں کا بھی تو اس میں فائدہ ہی ہوگا, کیونکہ مین اسٹیک ہولڈر جو ہمارا ہے وہ اسٹوڈنٹ ہے. اسی کے ساتھ آپ کا سب کا شکریہ. اب ایس ایم ڈی سی ممبران جو ہے ان سے میں گزارش کرتا ہوں کہ وہ اپنی سجیشن جو ہے سب دیں, جو بھی کوئی پیرنٹ ہے. جو ہے ایک چیز میں نے کہا نا, ایک کیوں کرانا چاہتے ہیں کیا وہ اس جیسا قیمت چاہے جتنے ہی لوگ آئے ہیں وہ جتنے بھی, تو یہ کہنا چاہ رہا تھا میں کہ نہیں ہم لوگ سچ مچ سارے گورنمنٹ انسٹیٹیوشنس, حالانکہ پرائیویٹ اسکولس کی مینیجنگ باڈیز ہوتی ہیں تو, لیکن سارے گورنمنٹ اسکولس بھی چاہتے ہیں کہ ہم ایک کلیکٹیو ایفرٹ پہ کام کر لیں, کیونکہ ہمیں جو کچھ بھی ہے نا ہمیں انہی لمیٹڈ ریسورسز میں چیزیں کرنی ہیں. تو وہ کیسے کی جائے, کس طرح سے ایک اسٹیپ بیسڈ مینر میں وہ کر لی جائے, تو وہ ہی ہم کر سکتے ہیں. تو اس لیول تک کا کریں. ہم اس بات کا جو رونا روئے روز روز ہمارے پاس نہیں ہے, تو وہ اس سے اچھا ہے کہ کچھ تھوڑا سا جتنا بھی ہو سکتا ہے تھوڑا سا ہی ہو جائے, ہونے کو وہ کر لیں اتنا سا جتنا بھی ہوتا ہے. کیونکہ ابھی دیکھو ابھی ایس ایس بی کا ایک ایگزام اسی سنڈے میں ادھر ہونے والا ہے, اس میں بھی پتہ نہیں یہ دمو باقین جائیں کیا پتہ ہے کپواری کا آسنا بنڈپوری کا آسنا, یہ تمن خطر کمفرٹیبل ایٹماسفیئر بناؤ سائنن خطر بنایا. اگر سون کا گنجائش کرا دیکھو پہلے یہی دیکھو 1400 پوسٹس ہیں, بیکاز اس میں آپ کچھ چیز دیوانا ٹوٹل 1400 پوسٹس ہیں تھرو آؤٹ یو ٹی, اینڈ اپلیکینٹس ہیں 2.5 لاکھ. اب دیکھیے ٹاورس بنا بتائیے, اور یہ کام کتنی بار, یہ 30ویں بار یہ ایگزام دے رہے ہیں, ابھی تک 2 بار کینسل ہو چکا ہے. اب لہٰذا ہمارے لیے میں نے کہا نا لمحہ فکریہ بہت سارے ہیں, سوچنے کی چیزیں بہت ساری ہیں. توے تمہیں صاحب ونا تو اسی حساب سے ایٹ لیسٹ جو بچہ ابھی ہمارا پڑھ کے کسی کمپٹیشن میں بیٹھتا ہے اس کو کمفرٹیبل کرانا ہے. اچھا کن طریقے سکون سیتن بینا لاؤن کن سیتن یہ کرن سو دیٹ یہ گوس بد دل گھن کیا پتہ گژھان لوکن تسلی تہ یہ اکہ طرف اس پہ پنہ وقت پران سانن یہ مسئلہ توتہ امید کہ شاید بن مان لوگ, تو اگر پران تمہ خاطر تو ٹھیک ہی تھا نا, تو اخ امید اخ آش ہش, چلو وہاں 50-53% تمن آش خبر بن ما لوگ. آج کی مجھے بتا دو گارنٹی کتنے لوگوں کی دو گے, آپ کی کلاس میں جو بچے ہیں ان میں سے کتنوں کی گارنٹی دو گے, ہے ہی نہیں. اور لیکن تو بھی وہ پڑھتے ہیں میں حساب تم سارے کو بہت تم تیل تہ پارا یل تمہیں پتہ ہے کیا, تو لہٰذا ان کا پڑھنا بہت اپنی جگہ ہے. تمہیں حساب سے وہ ساری چیزیں جو بھی ہیں اس کو نظر میں رکھ کے ہم نے بھی یہاں سے تھوڑی سی کوشش کی ہے. لیکن جب تک کسی بھی اسکول کو کسی بھی انسٹیٹیوٹ کو وہاں کا سوشل سپورٹ نہیں ملے گا ہمارے لیے سروائیو کرنا بہت مشکل ہے. چاہے جتنے بھی لوگ ہمارے باہر سے آئے ہیں ہم ان کا بے حد مشکور ہیں ہم لوگ. تو یہ ان کو بتانے کے لیے کہ ان کے علاقے میں اب کیا کیا پوزیشنز ہیں, کس طرح کا انفراسٹرکچر ہے. آج چاہے زاڑیوز آفس والوں کو کوئی پروگرام کرنا ہو تو دے آر تھنکنگ آف دس پلیس. کل کو کسی اور ایجنسی کا کوئی پروگرام ہو تو وہ کہہ رہے ہیں کہ نہیں یہاں کر لیں. یہ آپ کی شان ہے. کل کو ٹیچرز کی کوئی ٹریننگ ہوتی ہے, آپ لوگوں کو تو یا تو ڈائٹ بلاتے ہیں یا کہاں بارہمولہ یا کہیں, یہاں کیوں نہ ہو جائے, کیا اس میں دی کرائے سے مطلب سون ٹیچر کا کہیں اور جگہ ٹریننگ کرانے کے لیے یہاں سینٹر ہو سکتا ہے. آپ لوگوں کی آسانی ہو سکتی ہے, فتح گڑھ والوں کے لیے آسانی ہو سکتی ہے, یا ایون یہاں پبلک لیول کی کئی اور طرح کی باتیں ہو سکتی ہیں تو یہاں ہو سکتی ہیں.
صرف آپ کے لیے, اور یہ آپ کو کوئی ساتھ نہیں لینے والا ہے, لیکن یہ ہمارے کلیکٹیو ایفرٹس ہونے چاہیے. یہ کیسا ہو سکتا ہے سوال سر ایک بندہ کر رہا ہے باقی چیزیں کر رہے ہیں, ایسا ہوتا بھی نہیں ہے. تو میری ٹیم جو یہاں ہمارے ساتھ پورے اسٹاف ممبرس اور ساتھ میں اسٹوڈنٹس کیونکہ وہ ہمیں ہر ٹائم پہ ساتھ رہے ہیں, وہ ساتھ میں رہتے ہیں, ہم کچھ نہیں کر سکتے. پورا ہیلپ کیا ہے انہوں نے. تو یہی چیز جو ہے یہ بھی ایک چیز تھی کہ ہم چاہ رہے تھے کہ ہم اپنے جو باہر کے جو لوگ ہیں ان کو بھی بتا دیں یہ ہمارا ہی کام نہیں ہے, ہمارے لوگ نہیں کرتے, باقی اسکولز میں بھی لوگ کام کرتے ہیں, لیکن ان کو کوئی اپریشیٹ تو کر لے. ہمارے چاہے پرائمری اسکولز کے لوگ ہیں, مڈل اسکولز کے, میں نے ایسے لوگوں کو دیکھا اللہ کی قسم, کتنے چھوٹے پرائمری اسکول صاف ستھرے وغیرہ, اور بچوں کو کس طرح سے اتنا خوش ہو جاتا ہے. حالانکہ میں اس چیز کے لیے معذرت چاہتا ہوں کہ لیکن خیر بس زیادہ یہ پیٹرن لے رہا کہ بس ہوتی زیادہ آسان, یا کبھی اگر کہیں میٹنگ میں پوچھو نہیں تو میں ڈیوٹی پہ ہی رہتا ہوں. مطلب حد یہ ہے کہ یہاں سارے اسٹاف کو بھی معلوم ہے میں باہ کیجول لیو ایسے پڑھتا میں تریج ہوگا. تو صرف اسی وجہ سے, کیونکہ اسی وجہ یہ کر کے یہاں ہی چاہتے ہیں کہ یہاں ہر طرح سے چیزیں ہو جائیں, تو نہیں آ پایا میں کلسٹر میں زیادہ, تو اس کے لیے میں معذرت خواہ ہوں. حالانکہ پش کریں گے نیکسٹ ٹائم, کیونکہ یہاں ابھی کچھ بیسک چیزیں تھیں جن کو کرنا ضروری تھا, اب وہ ہو رہی ہیں آہستہ آہستہ. نیکسٹ ٹائم موقع ملا تو ہو گیا. جیسا کہ گہل صاحب نے کہا کہ آپ سب کا بے حد شکریہ, لیکن ڈونٹ تھنک ہمارا آف نہیں ہوا, ہمارا آف نہیں ہے. ہم ورچولی یا جو بھی ہے جس طرح سے اس میں بھی کنیکٹڈ رہیں گے. اس سلسلے میں بھی اگر آپ کے ذہن میں کوئی اور بات آتی ہے, کوئی اور طریقہ آتا ہے, گروپ میں شیئر کر لیں. ہم اس چیز کو بتائیں, ہم نے یہاں سے جو چیزیں یہ کی ہیں اس کو بھی ان دی فارم آف منٹس اس کو بھی گروپ میں شیئر کیا جائے گا. اور ساتھ ہی میں جو ہمارے کچھ لوگ ہیں ایس ایم بی سی جو لوگ ہیں وہ چاہیں تو ہم نے اس سال کچھ کام کیا. ایک تو یہاں کا یہ تھوڑا سا یہ ہم نے بنا لیا, دوسرا ہم نے ایک اور روم کی ایک بڑا ہال ہم نے اس کا فکسنگ ویچنگ بھی کر دی. یہ تینوں ایسے بلڈنگ یہ ون ود جو کہ یہاں لوکلز بھی ہیں, اس حساب سے بہت ضروری ہوتا ہے کہ آپ کی کچھ ایسے کیا اصل پلیس پولیٹیکل ایفیلیشنز ہمیں اسے کا مطلب ہی نہیں ہے, لیکن کوشش یہ ہونی چاہیے کہ ہر ٹائم میں اگر آپ کا ایجوکیشن سیکٹر زندہ ہے تو آپ زندہ ہو, نہیں ہو تو پتہ اس خبر کا تنظیم سے دیتے کچھ نہیں چلنے والا. تو اس لیے یہ تو ایسی بلڈنگ اور سوس وسط کرنا واجب اس کو تک ٹیم تمہیں موجود نہیں اس کو طریقہ, حالانکہ وہاں سے کوئی اس طرح کی بات نہیں تھی, تو اس کا کیا. تو یہ ساری چیز یہ کرنے خاطر وہ چیزیں وہ ہم ان کو بھی دکھانا بھی چاہ رہے ہیں, اور ان سے بھی مشورے کرانا چاہتے ہیں کہ وہ اور کچھ ہمیں بتا دیں کیسے ہم کیا کریں. تو وہ بھی کچھ چیزیں ہماری اور بھی ہیں جو کرنے والے ہیں انشاءاللہ, اب تو نیکسٹ ایئر ہی ہوگا. تو یہ چیزیں بھی ہم ان کے ساتھ شیئر کرنا چاہ رہے تھے. تو آپ سبھی کا بے حد شکریہ کہ آپ لوگ یہاں آئے, اور باقی امید یہی ہے کہ واٹس ایپ میں باقی چیزوں میں جو بھی چیزیں ہیں وہ آپ شیئر کرتے ہیں. تھینک یو ویری مچ.